राम राम सारी भाणां नै, सारे भाइयां नै, काकी ताइयां नै, सारयां नै राम राम। और सब स्वस्थ होंगे, अपने घरों में मस्त होंगे, परमात्मा सब नै ठीक ठाक राखै। पॉल्यूशन हद से ज़्यादा बढ़ रहा है। सुबह घूमणा मन्नै बंद कर राख्या है भाई, सुबह के टाइम नहीं घूमती। केवल एक बै अपने पेड़ पौधे देखण आया करूँ, दिल खुश हो जाए। उसके बाद मैं आया करूँ धूप निकलने के बाद। तो सूर्य देव नै दर्शन तो दे दिए, लेकिन जो धुंध सी है ना, जो पॉल्यूशन की धुंध है या बणी है, बणी रहवै मतलब काफ़ी टाइम तक। और मतलब ये सारा पॉल्यूशन और हद से ज़्यादा पॉल्यूशन बढ़ रहा है। ये पेड़ पौधे फ़िलहाल तो ठीक ठाक हैं और इनकी भी देखभाल करनी पड़ै है भाई। एक बार सुबह आकै इन्हें देख जाऊँ, पाणी की ज़रूरत हो तो डाल दूँ, बाकी कम डाल्या जा है इब। और ये बताइयो कौन सा पक्षी है? बेटी बता रही थी वुडपीकर है ये। तो भाई, बताणा जिसनै पता हो, इसनै के बोल्या करें। और सुबह घूम के धूप निकलने के बाद आया करूँ ना, जब अपना थोड़ी एक दो एक्सरसाइज करया करूँ। और ना तो आधी बार न्यू मान लो भाई अपना काम मैं करया करूँ, फिलहाल छोड़ राखी एक्सरसाइज। और नीचे आके झाड़ू काढण लागी, देखो कितना तूड़ा निकल्या। हम के भाई तूड़ा राखें, पर मेरी पित्तसरे के वहाँ तै आ ज्या है पिछली दीवार में तै। तो भाई घर का भी सुधार करना पड़ेगा। और यहाँ पे मैं आ गई हूँ बाहर, पूछी इंतज़ार में है कि कुछ लेकर आवे, तो मैं इसके लिए लेकर आई हूँ दूध। तो भाई इसके लिए भी ज़रूरी है दूध, सुबह के टाइम इसका ज़रूर डाल्या करूँ और शाम नै भी, दो टाइम डाल्या करूँ। अपणी न्यू है भाई कटौती कर लिया करें, थोड़ा कम यूज़ कर लिया करें, कम पी लिया करें। और यो डाल दिया है दूध, इब पूछी पीवेगी खुश होकै। और इसके बच्चे सुबह तो सो रहे थे और धूप निकलने के बाद इस टाइम है ना, मैं इसनै हटा दिया करूँ, जो यो कट्टा लगा राख्या है आगे, मखा ला धूप लाग जाएगी, थोड़ी बदबू भी दूर हो जाएगी। और धूप की हरेक नै ज़रूरत होया करै भाई। तो यो हटा दिया है, इब लागूंगी मैं अपने काम के। और भाई मन्नै बनानी है दाल पालक, खेत से जो लेकर आए थे ना पालक वगैरह, तो कढ़ाई चढ़ा के देसी घी डाल दिया है उसमें। इतना गर्म होगा, इतना थोड़ा काम कर लूँगी अपना। तो भाई पालक, धनिया, मेथी, ये तीनों चीज़ लेकर आ रही थी, खेत में बो राखी है ना। तो परमात्मा की दात, इब ऑर्गेनिक खाया करेंगे। प्याज छीलण लाग रही हूँ, प्याज काटूंगी साथ के साथ। तो भाई अपना काम है ना, जितना जल्दी हो सके ना उतना करण की कोशिश करया करूँ, क्योंकि काम जल्दी हो ना तो दिल खुश होवे मेरा, और लेट हो जाओ तो दुखी हो जाऊँ। घी गर्म होते डाल दिया जीरा और अपनी और तैयारी करूँगी। इतना भाई प्याज काटण लाग रही थी तो प्याज तो कट गए। और इब टमाटर लेकर आई हूँ फ्रिज से, तो बिल्कुल रेड कलर का छोटा सा टमाटर काटूंगी। टमाटर भी 40 रुपये किलो हो गए फेर तै। और मन्नै कचरी ढेर सारी सुखा राखी है, पर मैं घबराती नहीं महंगाई से, क्योंकि उसका इंतज़ाम मैं पहले से कर दिया करूँ। और प्याज भी महंगे होण लाग रहे हैं। ये मैं लहसुन छीलण लाग रही थी, प्याज मैंने काट कर रख दिए, टमाटर काट दिए हैं। तो भाई वो ये बात है, देखो साथ के साथ काम कर लिया करूँ। रसोई में अपने जब जाऊँ ना तो न्यू सोचा करूँ बस यो फिनिश करके आना है। इब डाल दिए प्याज, जीरा फ्राई होते ही प्याज डाल दिए हैं और फिर उसके बाद टमाटर रख के आने हैं। मिर्च काढ़ ली थी तो मिर्च लहसुन कूटना है ना, इसलिए इब साथ के साथ मैंने यो धनिया, मेथी ये धोने हैं और पालक धोनी है। और प्याज फ्राई होते ही डाल दिए टमाटर, और टमाटर डालने के बाद फिर मैं अपना तैयारी कर रही हूँ इनकी। पालक और जीरो, ये पालक, मेथी, धनिया ये धोने हैं ना, तो छोटे पतीले में पानी डाल रही हूँ। और मतलब खेत की चीज़ ऐसी है कि भाई, दो बार धोते ही साफ़ हो जा। तो भाई एक बार तो ये जैसे भाई अपना धो कर रख दिए मैंने, क्योंकि हरा साग बनाना है, तो भाई धो के पॉलीथीन भी दोबारा धो के, अच्छे से धो के और उसमें डाल दिया करूँ। फिर मैंने सोची ला एक बार और धो लूँ। और फिर इब मैं पालक काटण लाग रही थी। पालक, धनिया, मेथी, ये तीनों चीज़ें काटूंगी साथ की साथ, तो भी खुशबू इसमें अपने आप चली जाएगी। और पोषक तत्व सबसे ज़्यादा होया करे ऑर्गेनिक सब्जियां है ना। और खेत के में तै ल्याए ओड़ में है ना, बहुत साफ है, मतलब ज़्यादातर इसमें कोई अड़ंगा नहीं, क्योंकि जो खरपतवार जामे है ना, मतलब जो अड़ंगा हो है उसनै हम निकाल दिया करां। और खेत में न्यू है भाई, जब पालक तोड़ूँ ना, साथ की साथ वहाँ पे जो न्यू दिखे कि भाई खरपतवार है, उसनै निकाल दिया करूँ। और इब मेथी भी काट दी है, हरा धनिया भी और पालक भी। और फिर लहसुन मिर्च कूटण लागी थी, कूट के और फिर उसके बाद उसनै अच्छे से मिक्स करूँगी पानी डाल के। और ईब डाल दिया पानी, टमाटर फ्राई होते ही डाल दिया पानी, ये लहसुन मिर्च का पेस्ट। और फिर थोड़ी देर बाद यो पक जा है ना, फिर उसके बाद इसमें डालूँगी हल्दी। हल्दी डालने के बाद अच्छे से मिक्सअप कर दिया। और 2 चम्मच के लगभग भाई हल्दी डली है, क्योंकि ज़्यादा मात्रा में भाई बनाई जागी। दाल थोड़ी है, बल्कि ये पालक मेथी ये ज़्यादा हैं। और साथ के साथ डाल दिए भाई बारीक कटी पालक, मेथी, धनिया और अच्छे से कर दिया है मिक्स। और साथ में डाल दी दाल। तो आधी कटोरी दाल भिगोई थी, वो बस उतनी ही डाली है। और 2 गिलास के लगभग इसमें पानी डल गया। और ईब नमक डाल दिया है 1.5 चम्मच, 1.5 चम्मच नमक इसमें काफ़ी रहेगा। और अच्छे से कर दिया है मिक्सअप। और कुछ देर के लिए इसने पकावेंगे थाली ढक के। तो इस तरीके तै पका करूँ भाई मैं, थोड़ी मध्यम आँच कर दिया करूँ। और उसके बाद देखो भाई दाल पालक हमारी बहुत अच्छे से तैयार होगी। और धनिया मेथी भी साथ में डाल दिया। पौष्टिक तत्वों से भरपूर दाल तैयार है। तो भाई ईब यो खाना हो सके है मन्ने और ज़्यादा स्वस्थ कर दे। और देखो छत पे कितना प्यारा फूल खिल रहा है, नाम इसका मन्ने पता नहीं। और यहाँ पे फिर मैंने पालक तोड़ ली लंबे पत्तों वाली। या देखो भई पूरे लंबे पत्ते बरकत के हैं। और मैंने सोची यार साग बनाऊंगी तो मैं काल तोड़ ल्यूँ। फिर इस गमले में भी हो रही थी, मैंने सोची ये लंबे लंबे पत्ते तोड़ ल्यूँ और ग्रो हो जाएगी। या तो जितनी तोड़े ना उतनी बढ़ा करे पालक का तो यो होया करे। और घर की पालक की तो न्यारी बात होया करे, साटी भी तोड़ लिया थोड़ी। और ये पौधा मेरे ध्यान नहीं क्या का है, ये खारा खारा सा होया करे, खारा नहीं मतलब नमकीन नमकीन सा होया करे। तो ये भी अच्छा हो है पौधों के, इसमें हरे साग में अच्छा होया करे, साटी भी डाल दूंगी। तो भी पौष्टिक तत्वों की कमी नहीं होनी चाहिए। भैंस जान लाग रही है मेरे जेठ की, तो जेठानी लेकर जान लाग रही है इन्हें प्यान खातर। ये एक बार जरूर झुक्या करें, या भी देखो एक बार तो लखाई है। इन्हें मतलब रोटी मिल जा तो खा ले, पानी हो पानी पीवेंगे। तो इस तरह काम चल रहा है भाई। और ये मैं धोण लाग रही हूँ पालक, और या पालक धोनी बाकी थी क्योंकि वा पालक धो राखी थी एक बार और उसने धो के और उबलनी रख दी थी, वा तै न्यू मान लो। और या पालक काटनी है क्योंकि भाई लंबे पत्तों की है ना, तो काटनी पड़ेगी। और बाकी वा मैंने न्यू की न्यू उबाल दी, देखो देखो नहीं, या तो सब्जी तैयार करके दिखा दी। और फिर खेत में आ गए थे भाई, गेहूँ बो दिए हैं। जो कोने में मतलब कूण रह जाया करे ना खेत की, उनमें मेरे हस्बैंड डालन लाग रहे हैं। और मन्ने पालक और मेथी तोड़न की कहवे थे, मका काल तै मैं लेकर गई थी। राम राम सारया।